हाँ, एती देख, डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत है मोर संग हे। का नाम है भैया आप मन के? मोर राम कुमार देवांगन, हाँ, गांव पचेड़ा। हाँ। तो ये मोला बताओ ना कि अपन ये जो टोनही, भूत, परेत, मरी, मसान, चटिया, मटिया, रक्सा, ये सब होथे ना, ओमा पहली बताओ आप मन के विश्वास है कि नहीं है? पहली लड़कपना रहिस हे त विश्वास रहिस हे। और ओखर बाद में त रात कन नहीं, घटना बताओ फिर, घटना विश्वास रहिस हे, कहाँ सुने हो, कैसे सुने हो, हाँ, कौन आप मन के देखिस? अच्छा। हाँ। तो हमन पहली तो टोनही, भूत और मसान ला सियान मन बतावे तेला मानन, लेकिन हमन जब विवेकानंद सत्संग में जब आएन आध्यात्मिक चिंतन में, तो विवेकानंद आश्रम से जुड़ेन। तो मोर गांव ले 4 किलोमीटर दोंदे पड़थे। तो खेते खेत रेंगत आवन तो बीच में एक ठन नाला पड़थे। तो नाला पड़थे तो ओमा हमर भाभी बताइस, आश्रम से जब अपन इहाँ ल वापसी जान, हाँ। तो वापसी जान तब दोंदे के खार में एक पीपल झाड़ रहा है, तो पहली तो डर है, पहली रहा है कि भूत हो, पत्ता भी हिला है, तब होल डर लगा है कि पत्ता हालत मतलब वही दे, भूत होही या परेत होही करके। लेकिन अब धीरे धीरे हमर घर के पारिवारिक एक भाभी से बात करे में है, तो ऐसे पता चलिस कि वह रायपुर आवे हूँ मन मोटर बैठे बर, और ओकर बाद शाम के वापस जाए, तो वो ये बोलिस, बताइस मोला कि परेतिन हा एक झन लइका ल अइसे सेकत रहिस हवय। अच्छा। अउ हमर मन के आवाज जब पइस हे, तो भसरंग ले नरवा में कूद गे। ऐसे मोला, मैं आँखी में नहीं देखे हूँ, वो हा मोला बताइस हे। हाँ। तो मैं, आप जब पचेड़ा जाहू ना, तो ओकर से प्रत्यक्ष आप ला वो आँखी में देखे हवय, तो ये ला मोला बताए हुए बात है, मोला, मैं आँखी में नहीं देखे मैं। तो अब धीरे धीरे सत्संग में आए तो हाँ। साधु मन ये बोला कि टोनही नहीं होवय, परेत नहीं होवय, अउ मसान नहीं होवय। लेकिन जब हमन भोजन करे के बाद में, भात खाए के बाद में जब तरिया पार के खाल्हे में जान नहीं, तब बाहिर डहर बैठे रहे, एक झन दू झन जैसे थोड़ा दुरिहा दुरिहा में, देख वही दे, वही बरत हवय, तो वही दे टोनही है या मसान, ऐसे कहा है। लेकिन हम आँखी से दूर से ऐसे तो बरत थोड़ा से देख, बहुत दूरिया में, अब वो का बरय तेला हम नहीं जानन, लेकिन आँखी में वो प्रत्यक्ष। आधा डर के मारे नहीं देखत रहे हो। हाँ, आधा डर के मारे नहीं देखत रहे। बरत हे कहा त आँखी ल मूंद है कई झन। हाँ, आँखी ल मूंद है। यार भैया गड़बड़ होई गई। हाँ, तो ये बात है। तो एक आध दिन आप पचेड़े जाहू ना, हाँ। तो महू अच्छा, चल चटिया मटिया के बारे में का सुने हो? चटिया मटिया? हाँ, चटिया के बारे में नहीं सुने मैं। मटिया, मटिया। हाँ, मटिया के बारे में सुने हैं। हाँ। सियान मन बतावा है कि ए घर के सामान ल ओ घर लेग जथे। अउ ऐसे बतावा है, अउ हम जब पाँचवीं पढ़त रहेन ना, त मैं रहें सारागांव हॉस्टल में। त ये मटिया है कि मटिया गांव घटना है। मटिया मतलब वेहे के बाजू में हवय, अड़सेना के बाजू में मटिया गांव हवय। तो वो मटिया गांव के लइका मन भी एक साथ पढ़त रहेन उहाँ। तो ऐसे बोला कि छानी के खपरा ल टार के ओमा रस्सी डालय और रस्सी डाल के ओकर सीना में रख दे। अच्छा। और रख दे तहन ओला चुहकय, ऐसे सुने भर हमन। खून ला? हाँ, खून ला। ग्लूकोज के बाटल बरोबर। ग्लूकोज के बाटल बराबर। हाँ। वो ये बात ला, हाँ। ये है, हाँ। सारागांव पढ़त रहेन। हाँ, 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 तो हाँ। वो उहू जानत हे, वो सब जानत हे भैया, वो चुहक दे हो। चुहक दे, टोनही हा, हाँ। चुहक दे। और वो ह चुहके न बोलथे, वो ह घुघुआ बैठे रहा है बरंडी में। हाँ, बरंडी में घुघुआ बैठे रहा। वही घुघुआ चुहका है। हाँ, हाँ। हाँ। हाँ, वो सब टाइम दे रहा है तो वो। ऐसे तो ओला सुने है। तो ये कामा ही तेला या वो और रक्सा, रक्सा के बारे में? रक्सा के बारे में सुने हैं, लेकिन अपन आँखी में नहीं देखे। का सुने से रक्सा के? रक्सा के, हाँ। रक्सा हा, ओकर रूप हा विकृति रूप रहिथे। हाँ। आय? हाँ। बड़ा डरावना रहिथे रक्सा हा। हाँ। अउ आदमी ल देखथे त खा देथे। ऐसे कहा है। ऐसे ना? हाँ, अउ अपन आँखी में अपन नहीं देखे हन। कोनो ल खाए खुआए हे का गाँव के? गाँव के खाए के बारे में तो कहय, लेकिन पहली अउ कुछ बोला। हाँ। तरिया में नहाय ल जाए त तरिया में, हाँ, कोनो टोनही कि कहय, हाँ। त ओकर तीर में नहीं जाए, ओकर पथरा तीर में बैठे बर, है ना भाई? अउ डर के मारे, अउ कोनो ओकर पानी पर जाए, नहावत नहावत छिटक जाए, नहावत नहावत छिटक जाए, अउ वो कोनो भूत धर ले, हाँ। है ना? हाँ। त वो ह बकरय कि मोला दे धरे हे कहिके। अच्छा। दे धरे हे मोला अइसे कहिके ना, त ओला टोनही कहय। ये ह गाँव के। अच्छा, वो एकर जानथस का, गाँव के तरिया में हंडा रहय, सांकर रहय, कहय पहिली? हाँ, सुने त हवन। देखे नहीं हस? लेकिन हम देखे नहीं हन। का रहय कहिथे वो तरिया में? वो, हाँ, हंडा रहय, ऐसे बोलय, सांकड़ रहय, ऐसे कहय। एकर आप ला प्रत्यक्ष उदाहरण अगर चाहिए, तो हीरापुर में एक ठन तरिया है, वो बताथे, है ना, वही टाइप के जेन आप पूछत हो तइसने, वो ह वइसने टाइप के बताथे। हाँ, हाँ। ठीक।